चयो त बेनज़ीर प्रेस क्लब जी टीम खे ख़ुश आमदीद कयूं था जॾहिं हमेशह असां सां हर प्रोग्राम में साथ ॾिनो आहे जॾहिं त शागिर्दनि ऐं उस्तादनि टेबलोज़ ऐं रक़स कयो शागिर्दनि पारां शादीअ जे रस्मनि वारो टेबलो लोक फ़नकार अल फ़क़ीर ते रक़स समेत टेबलोस करे ख़ूबाद हासिलु कई हुन ते प्रिंसिपल बाबर कुरेशी उस्तादनि ऐं शागिर्दनि सां ॻाल्हाईंदे चयो त लाल कंप्यूटर थियो जेको असां हर साल कराईंदा रहंदा आहियूं मल्हाईंदा आहियूं ऐं जेको सिंधी अजरक टोपी पाए करे पोइ असां हिन प्रोग्राम खे मल्हाईंदा आहियूं ऐं सिंधी खे ज़िंदा रखंदा आहियूं असांजी जेका सकाफ़त आहे हुन ते असांखे गर्व आहे नाज़ आहे छो जो तहज़ीबी सकाफ़त जे लिहाज़ खां सिंध क़दीमी आहे ऐं मारूड़नि जी सिंध आहे ऐं असां चाहींदासीं त अहिड़ा प्रोग्राम मुनक़िद थियनि जीअं असांजो मैसेज असांजो पैगाम तमामु यानी की दुनिया ताईं पहुचे काफ़ी दोस्तनि अची पफॉमेंस कई काफ़ी सिंध जे हवाले सां प्रोग्राम थिया इवेंट थिया उहे बि असां हिते तव्हां ॾिठा हूंदा ऐं इंजॉय कयो सिंध जी मुहबत में आयल सभिनी महिमाननि जे लाइ गुज़ार आहियूं त हूअ असां टाइम कढी असां प्रोग्राम में शामिलु थिया ऐं मां अॼु जे ॾियारे जे हवाले सां इहो पटको आहे अजरक आहे हीअ असांजो जेको यो यो कुलन के अजरक ओढ़े करक ओढ़ भी सिंधी मू एकशाह का घट निस अचे सकाफत कल्चर डे मना रहे हैं अब जैसे कल्चर डे जो होती है वो हमारी शान होती है हर सुबह की शान होती है इसी तरीके से इनशाला हम लोग भी आ, आगे मनाते रहेंगे अल्लाह ताला हमारे सिंध को हमेशा सलामत रखे परफॉर्मेंस थे इंजॉयी